ये माँ मुई फंसी गली मुई बर्बाद ही गली मुई लूटी गली रे माँ ये रजा मुई बर्बाद ही गली रे माँ केन कहा चिना नहीं कि जना नहीं असले यार मोर फूल बगीचा के दुरुस नाश करी दउछन ये माँ मोर मनुष्य केतनी केते बाल्टी बाल्टी पेन रोके करी फूल गत मान के जगे छे आरी 12 घरियन बनाले आरो दुरुस नाश करूछन तमार बस र चका मने टोड़पो करी पेची जीवारे ननी मने ए पूरी खाई इडली खाई सिंगड़ा खाई 12 बुली मने क्या है लगवाई আর কাহে লাগো বলছি ই তোমার এক মনে কায় ফুটি যাইছে লোকর ফুল বগিচা বলি করি নি জানি পারবার হ্যাঁ ये तुम जरा नहीं কে জোরে নাই বলছু ये तुम जरा नहीं এ মা খুব জোরে নাই हमें तमर फूल बगीचा वाली कर नहीं जानू माँ নেই জানু মা দেখুছ চিকনি ভেড়ি কেনটা চিকনো ছে যে তোর কথা মুই নেই জানে বলিছু কে রে মা क्या टा जान सकवाई হ্যাঁ কেটা জানছি কই দেমি हाय আহা হা হা জানলু ন গো জানলু ন তোর কথা মুই জানলি চিনলি ন গো চিনলি ন তোতে মুই চিনলি ন তেনে বুড়ি বুড়ি প্যান পিউছু যে মুই নি জানবার বলুছু क्या टा जान सकवाई আমার সমিল ক্রিয়েশন ইউটিউব চ্যানেল वाला সঙ্গে রাতি এলে মেসেজ করুছু মুই নি জানে नहीं माँ আই মা ए तुम जरा नहीं ও কে হেলা রে নাতেন तुम के मैं कथा टे मजरे में बालू थी गो এ মা কথাতে পচরাবো हाय गवाई পচরাহা ए आई ও आज तुम्हार घरे क्या सगरा में लगो এ মা মুই যে বড় কথা পচরাবা বলুছিলি এক সাত ডালর কথা পচরুছু हाय गो এন তাহলে শুন রে নাতেন हाँ হা पहाड़ उपरे घर करी तेरी झुका उड़े नाला पहाड़ उपरे घर करी तेरी झुका उड़े नाला सुकुआ खने बने थिली बिले खेई डाला हाय रे नाते तमर घरे कैसा रांधी थिलो ए आई हाँ আমার ঘরে আজ কাড়া রাঁধি ছিল কই দেমি কে हाय गो कैटा रांधी थिलो আই গো हाँ আমার ঘরে আজ রাঁধি ছিল গো আলু আরি করলা ये मोरो माँ आलू आरू करला हेतिर लागी तो मोर मुनुस पाउज पी पी मरला এ আই ओ তুমি তো গো নজুনা সরলা কে আসিছ हाय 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 তেলে সে তোমার মুসা মকরা ঘর के दिगे बुली जीव के ये माँ अमर मुसा मकरो अमर हल्दी का बुली आसुछन এ আই हाँ ই গাকে তো গো জনি ওসা করি আসিছিলে ये माँ जनी ओसा करी आसुथिले হয়েছে 15 দিন গলা নেই গলার নাটা করকা ताले खोजी देखছি ए तल पंचर करा बाटे जे छत के जे ঠিক আছে গো हाँ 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 ए मकरो ए मुसा पलियन मकरो हो ये माँ तम के डाकू छे मकरो हाय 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 हाँ কে হেলা হো মকরা ए मकरो बड़े दिनो भेट पेलू मकरो जे तमे केनता छो এ মকরা हाँ हाँ মুই পুরা একদম ফাইন আছে हाँ हाँ मुई भी सुपर फाइन আছে मकरो সতে কে যে নুয়া জুনা গোটে খেইছু বড়া দিনু ভেট হেইছু যে আস উলগি উলগা টিকে হেলে বনে হেতা এ মকরা হ্যাঁ হ্যাঁ সত কথা পদে কইলো গা হ্যাঁ এ মকরা ও নাচনা তো সরি গলা হয় হয় দসরা দিন তো ঠুকি গলা ঢুকি গলা মা দসরা তো সরলা না হো মকরা আমার কাহা হ্যাঁ হ্যাঁ মা তুমি দসরা সরলা পেলো হয় এ মকরা হ্যাঁ ये मकरो তোমার বডি কেনতা বজর বজর লাগুছে মকর এ মকর কে- কেনতা কথা কইছ কেটা খাউছ মকর এত স্ট্রং আছে যে এ মকর হ্যাঁ
एमा धांगरी टुकरे बड़ी यार क्या हेता आज क्या खाऊ छ मकरो ए मकरो हां केटा खेसी केटा पीसी सब कहबा के पड़बा होय होय हे मकरो हां मुइनी के सकाल सकाल उठला बेले कचा गरस गोटे गिलास पीसी ए मा खेती लागी तो हमर मकरो तंदुरुस्त छ आ नहीं के आर क्या खेसता मकरो हे मकरो हां हां कार लगे नी कोई बोले कोच सुनो तमर कसम नी कहे मकरो कार लगे सदे के होय होय ए मकरो हां मुइनी के दिन के सिजाउंडा चेटा खेसी ये मा खेती लागी तो गाल मन कुमकुटुमा हे छे रे आ ए मकरो हां अरे विटामिन टॉनिक टॉन का केन ता खेसता के है ये मां नहीं खे नी खबर होए हां हां के ओंडा तो ताकत ना हां ताकत अछि जे होए हां हां ए मकरो ओ इमा मके से कथा गुटे मने पड़ला ये मा केन कथा मने पड़ला मकरो ए मकरो हां कोई भी के अरे कहबा वाले सीना जानमी हो ए मकरो हाँ। जिना मर तल पर आड़े बुलियाला बेले से पूर्णा गाना काना जे गुनगुनी कर गाउतिले झेटा कहले ये बोले मा जे से समरपुरी के होए होए ठेंगवन बेले गाउथीली जे होए हां हां हटा सुनबो होए मकरो हां हां सुनबो हेले रेडी हियो ठीक अछि ए नातन मन रेडी हियो रे समरपुरी गोट गयासी हां हां ए भूपेश सुरनाटी के बजाबू समलपुरी है हां ए मकरो गाई चलो हां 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 सोनी दे ना खेरे मा सोनी ना खे दे गेली सोनी दे ना खेरे मा सोनी ना खे दे तमर उल्टा पुल्टा चाल देखी दिपी पड़े लाल तमे मारुति सगाली तमे देउती सताली ए मा उल्टी दे रे पुल्टी दे बार तोरा तोरा होगी दे ये मा पो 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 ये मा पो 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 सुर ना ताल ना लय गोर गाना वाला तोर गाना वाला नहीं से रे भूपेश तोर गाना वाला आई ए मोर हल्दीर माँ मने है 3-4 दिन हेला जो मी घोड़ा खुदी कलार जे मोर मुंह पिता लागी गला ने गो कार ले गछे ले घोड़ा खुद खने दियो आरु घोड़ा खुदी कले परे झोड़ा भी नहीं खोले के 3-4 दिन हेला ने नहीं खोलबार जे आब्बा डाबा अटा तले घोटी डबा झाड़ा जीवा खने खने घासी देमा এটা কইবা কথা এনে গো মা মনে ছড়া লাগুছিল আর নিকলবা তাকে এ মননি কয়টা ননি কয়টা काड़ा गाई এ মা তোর কথা কে টিকে পাসরি যাসি इमा इमा ना के गो तोर ना के टिके पासरी जासी ए आया मी केने जेसी मा केड़ी राजू छे आई पहले नी हता आई तो कहू छ जे गो हां तोर ना केना है रे मां मोना आई गो हां मोना पजरे ना तो ए गो मोना टीकी ए मां तेती लागी तो तोरा कठा जो छिलु की नहीं गो
ए नातन काना गो आई अरे तोरा कट्ठा देखी करके जे मुल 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 हट छुले आई गो हाँ कमी क्या गो कही देख तो क्या ठीक लगी है जी मते लाज लागू छे मा ए माला जेनी हरे तो राई के दिल खाली कर को आई गो ओ मते ना हाँ हाँ ई बिला बने लाइन मारे सन गो ये हमार खमार हल्दी मोर जेतक नाती मन्नी अछत के होय गो सबु खनुदुर मतियाटा मने ने आई मा आर खास करी वाले है पिंक शर्ट पिल्ला स्पॉटिंग देखु तू तो हां अंता बोले जितला ने है देखी ताई करी चालू थी बुरे नातन है होय गो आई जेड़े बेले फंसा दे रे तोर भोई सरी दीवाह इमा हाँ जे होय रे नातन मने है आई गो सबु बेले मुई गौथिबी कि तमे भी पदे अधे जानसो ए आई गीत पदे गामी सुनबु क्या गो हेटा तो हाय गो हाय ए माधुरी हाँ ए नानी झरा वाह ए कामिनी हाँ ए नानी मने हाँ गो आसरे गीत पदे गाइने मरे ई बुढ़ी के ए कुमजोरा नाई ओ আমার কিসমতে শুনবা কে গো आई गो हमार गीत पदे सुनबा क्या गो हाय पद कहरे माहा ए नानी आहा ए माधुरी ए नानी झरा वाह ए कामिनी वाह नानी मने हाँ सुरु चकरे मा লাগো आसरे मा ई बुढ़ी के गीत पदे गाइ दे मा এ কুমজোরা নাই ओ আমার গীত পদে শুনবা কে গো हाय रे मा हाय এ নানি মাধুরী बाबा কিনা কালে সামালপুরি না খায় রে হ্যাঁ তো গো से कहला ठिकाना दिरे गाइ दे रे मा हाँ स्टार्ट करो स्टार्ट हेलो आओ ताइले सुन गो हाय ए नानी झरा स्टार्ट कर रे मा ताली मारे गो ये बात तूने क्या कर डाला मर गई मैं मिट गई मैं ओ जी तेरी दीवानी अरे सुर मिला बदनाम कर जो रानी तेरी दीवानी हो गई मैं मेरे होठ तेरे प्यासा दिल मेरा बिगे होठ तेरे प्यासा दिल मेरा बता कदी नदी चम चम हमें माधुरी नूनू है कम कम तारी नारी नारी रम पम हमें दीपा नूनू है कम कम आखी मारी फुटे दे मुँह हमें टम्बा बिगे होठ तेरे प्यासा दिल मेरा बिगे होठ तेरे प्यासा दिल मेरा मामा को
ননি তোতে চিল্লা চিল্লা বাগির লাগুছে যে আমার হলদি না তোর চিনার জানার অছন রে মা ए आई ও मते नहीं जानवर को এ মানি চিনি হবার রে তোর রিলেশন অছন কায় हाँ ए आई আহা आई गो ও ए आई ও सस्ती माँ के जान सको এ মা হে তল পরে সীমা হারিকে हाँ এ হারিকে কেন নি জানে রে মা এটা তো মোর ডেড় সমনে নে सते হায় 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 ए आई হ্যাঁ हेटा तुम्हार भाव जगो এ মা এন্তা হেলে তো তুই মোর হক না দেনে না রে বেড়ি सते হায় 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 रे ए आई ও कथाटे कहमी गो এ মা পচার রে ননি কহ आम बुढ़ा दा केंदी गला गो এ মা কে বলি কথাতে পছরে দেলু রে নাতেন তোর বুড়া অজার আছে তাকে রে নাতেন গলানো আখির বাসি দিনে কুকরা গোটে আনলা পাউচ 4-5টা আনলা পিলা পিলার ঝড়া বাতিনে মরি গলা রে নাতেন তোর বুড়া অজার কথা সোর করলে এবে বি মোর ছাতি ভিতরে রচ করছি এ বুড়া রাজা তবে থিল বলি করি গছিয়া মকেলে বসাগুন ঘিনি দৌথিল হাতি তমে থিল বলি করি দোদো মকে ঘোড়া খু ঘিনি দৌথিল এ জড়ি তোমার কথা সর পড়লে জড়ি মোর পিধিলা শাড়ির পথ ভিজি গেছি জড়ি এ জড়ি মোকে তোমার সঙ্গে সঙ্গ কর জড়ি হো ए आई सब करे ने मां नदी सब करे ना সব করেন দিয়ে না हाँ ए बुढ़ी तोर सिंगन बहु छे गो આપણે દેશી અંતા মুই ইমোশনাল হেলে মোর নাক নু সামট বহি আসি না সিঙ্গন चिए सिंगनी बुढ़ी নি করে রে মা আমার আমার হলদির সবু লোক বকে এটা সেমটি বুড়িয়া সিঙ্গি বুড়িয়া বলবে ए मकरो আহা हे मत में इमोशनल नहीं करे तमर ना कर गुना भी चीज की जैसी হয়ে হয়ে তার কি জীবন আছে নাকি ए आई হ্যাঁ হ্যাঁ आई गो ও अरे बुढ़ी बैसा केते दिन रहे गो সব কোথায় রে মা ই বুড়ি বয়স নে যার বুড়া মরি যাসি নি কে তার যে অবস্থা আছে যে মুই অঙ্গে নিভোছে हाँ गो বলে সরকার আছে তা রঙা হাজারে দেশি মাছকে মাছ ভতা দে তেল নুন শাক হলদি পিন্ধন ফটা হেসি बोले ए आई ও कथाटे कहमी কে কথা রে মা आई गो ও मोर कथा न जदी चल भूबले गो হ্যাঁ तू है करी थी गो এ মা করে মা ক आई गो ও बुढ़ा गोटे सेटिंग कर गो बढ़िया কথা পদে কই ছুড়ে যাতে हाँ ই বুড়ি বয়স রে আর কেতে দিন ব্যাচেলর হি করছি নি তাহা আমার হলদি না যদি বুড়া গোটে মিলি গলা বলে খুব ফুরসত হি যাতা কোজি দেখি না মিলবা গে এ মা আমার হলদির সঙ্গে তোর সঙ্গে মোর জোড়ি ফিট খেতা এবে থিলা তারে বুড়া এই স্কুল মিল ঘরের বাজারে ভেটবু বরি কর বুড়া ছুটি দেলা না জানলো साथे क्या जासी जासी बुआ भेटनी नाले यार काका के सेटिंग करी देले मोर भेट छरी जीवा न है हाँ गो जा हा ए भूपेश मोर एबा पते मोर फूल बगीचा के टिके जतने थिबु अरे नातन मने हाँ। इटा हमर स्वर्ण चंपा फूल बगीचा है होय गई इतार बास ने कलिया कलिया भमरा कीड़ा मने आसी हाँ देखी चाही टोलबो और जार घर के से जीवो हो हाँ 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 हाँ